जण विया। हेलो। चराचरे माई वास करेवाळ आदिमाया शक्ती भगवान जगद्गुरु सेवादास महाराज, हा। समाजेर विकास करेवाळो महाराष्ट्रेरो माजी मुख्यमंत्री देवतुल्य वसंतरावजी नाईक। ओज प्रकारेर आज 5 दन वेगे। हेलो। ए चव्हाण परिवार पर, मूळ कुटुंबे पर दुखेरो डोंगर कोसळगो। वा, वा। ए दुखेरो डोंगर असे संदर्भे माईती कोसळो। हा, वा। हमारे तांडे माईती, वा, एक मुकुटमणी। शाबाश। समाज कार्य करेवाळो। हा। सेरे सुख दुखे माई, हा, हातभार लगायेवाळो, सेरे, जरूर, पुटेलार रेवाळो। हा, वा। स्वर्गीय हमारो फुफीरो छोरा मोटो। वा भाई वा। मोहनजी चव्हाण, हा, एन स्वर्गवास वेगो। वेगो, वेगो। आज ओर पाचवीर निमित्तेती, हा, आपतो गोत्र मित्र सगा सेण, वा, हर समाजेर मित्र मंडळी आता आणि सगा सेण सुद्धा भेळा वेगे छा। जरूर। प्यारे भाईयो, हा, अबेताणी आपण भजन रूपी सेवा सांभळे। हमार कविजन मंडळ हमारे भियारे जीवन चरित्रे पर खूब सुंदर विचार व्यक्त किदे। वेळ ज्यादा छेई असीस, हा, थोडा वेळ छ ओज प्रकारे। जरूर। आता हमार माऊली, जेन आपण बंजारा समाजेर काशी कचा, हा, पोरागड एंद्रो महान मंत, हमारो बापू कबीरदासजी महाराज ये सुद्धा आता उपस्थित वेगे छ। असे प्रकारे दी भजन बोलताणी, ओरे बाद बापूरे जीवन चरित्रे पर श्रद्धांजली विय। सद्गुरुनाथ भगवान की जय। ज्वालामुखी आदिमा शक्ति की जय। सद्गुरु सेवालाल भगवान की जय। अन्नपूर्णा सती सामकी माता की जय। गुरु भाई सब संतन की जय। सारी दुनियारी याडी ज्वालामुखी, सारी दुनियारी याडी ज्वालामुखी, से पर रेद छाया, सेन रकाडेस सुखी, से पर रेद छाया, सेन रकाडेस सुखी। सारी दुनियारी याडी ज्वालामुखी, सारी दुनियारी याडी ज्वालामुखी, से पर रेद छाया, सेन रकाडेस सुखी, से पर रेद छाया, सेन रकाडेस सुखी। चराचरे माई तारो छ वास। वा भाई वा। अरे बिना याडी चालेनी श्वास। आहा। ए दिवे दिवे पर रेद तारी आखी। ज्वालामुखी, सेन रकाडेस सुखी, ज्वालामुखी, सेन रकाडेस सुखी। चराचरे मा तारो छ वास। वा भाई वा, भाई वा। जीवजंतून देरी तू श्वास। आहा। दिवे दिवे पर रेद तारी आखी, से पर रेद छाया। सेन रकाडेस सुखी, ज्वालामुखी, सेन रकाडेस सुखी। देवा याडी तारो गुण गावा। आहा। ऋषी मुनी तारे चरणे मा आवा। बोल भाई बोल, भाई बोल। कर बळीरामेर माफी चुकी। ये ज्वालामुखी, सेन रकाडेस सुखी, ज्वालामुखी, सेन रकाडेस सुखी। सारी दुनियारी याडी ज्वालामुखी, सारी दुनियारी याडी ज्वालामुखी, ज्वालामुखी, सेन रकाडेस सुखी, ज्वालामुखी, सेन रकाडेस सुखी। ओ! याडी जगदंबा तीन करोड़ माई प्रार्थना करेर बाद। हा बा। आपणे आपणे विशेषा वळेर छ। जरूर। हमार कविजन मंडळी खूब सुंदर विचार व्यक्त किदे। किदे। हमारे भजने पर हमारो भतीजो ग्राम पंचायतेरो चपरासी, हा, से गामटांडेन पाणी पुरायवाळो। जरूर। हमारो विनोद, हा, चव्हाण एर सामुती 51 रुपया बहुमान दिनो छ, ओर बद्दल धन्यवाद। आणि विषय सुरुवात। हा बा। प्यारे भाईयो, वा। मनक्या जन्मो छ। जरूर। अन जे जन्मो छ मरेवाळो छ। हा रे बा। डपडावाळ। हा, डपडेवाले भाऊ कुठे जरी उभे असाल, कुठे जरी बसून असाल तरी मंडपात या। डबड्यावाले, जन्मेन आया छा एक दन, मरेवाळा छा एक दन। मरेवाळे। आताती जायवाळ छा आशीष, आत कोई रेवाळ छेई रेवाळ। अरे भजन कच मनक्या। अरे जाळो जातो ना। जाणो छ तोन, जाणो छ मन। माडी हवेली घरदार छोडन। गण गोतेती नातो तोडन रे भियाराम। दिले पर धोळो सेला ओढन। कतराई जरी कमारो विय। काई छेनी। काई जरी विय। हवा। पण शेवटेर सनेप कोई केनी मखमलीर कपडा लाह। जायनी। अरे भा शेवटी। हवा। धोळ धोती किंवा धोळो सेला नाकताणी गलाल वठा, नाकताणी वठा ले जावच वठा। ले जावे। संत केना को। हवा। ए काई करिया तारा बेटा बोडी रा। ए रो तेरे जाया तारा बापा याडी रा। रिया कोटा मा बादेरी जोडी रे भियाराम। हवा, हवा। सोबते माया हेन फूट कोडीनी रे। हो। से भेटे जकोणी बी जायवाळा छ। हावा। घर छ जकोणी जायवाळा छ, जे धरती पर जन्म ले नाम, ये लोकूर नाम छ मृत्युलोक। जरूर। आता जन्म लेवाळो मरेवाळो पण जाय जायर तरा छ, जाय जायर तरा छ। ये भिया को। एर जीवन चरित्र। वा। के लायक छ, वर्णन करे लायक छ आशीष। हावा। एंदुरो वडील म्हणजे हमारो फुफा। जरूर। स्वर्गीय देवलाजी चव्हाण। वा। मोहन भ्यारो वडील। हमारो फुफा देवलाजी चव्हाण 1983 माई स्वर्गवास वेगो, स्वर्गवास। 1983 माई स्वर्गवास वेजा पर मारुती भ्या से जबाबदारी आई मोहन भ्या। वा। बाप मर जार बाद। हवनी। मोठे बेटा ये अधिकारेती। हवा। भेनेर। वा। आणि जे बाकी चार भाई मोहन भ्याती नानके हा। हाव। आणि भेना जेर। जरूर। एंदुर से जबाबदारी मोहन भ्या बाई, मोहन भ्या बर। आजेर डेटे लगे जर देखे तो मोहन भ्यार वय उमर छ 78 वर्ष। हाव। 1983 कंदी जर पकडे तो जना मोहन भ्यार वय कम से कम 30-35 वर्ष। शाबास। कतरा वर्ष? 30-35 वर्ष। 35 वर्षेर। हाव। जना बाप चलगो 35 वर्षेर उमरेर माई। हावा। 35 उमरे माई बाप चल जार बाद। जरूर। चार भाई भेनेर जबाबदारी एकले बाई। हा। तरी छेटी कोनी ढाटो। वा, वा, वा। सोडो कोनी। हा, हा। समाजे सारू म रातेन बी को। हावा। हमार टांडेवाळे सारू, गामेवाळे सारू मुकुटमणी र। हावा। हर कार्यार माई, देणगीर माई, जत्रा रेद, काला रेद, सेवालाल महाराजेर जयंती रेद, छोटो मोटो कार्य रेद, केरी मरण धरण रेद, वाया नातरा रेद। हावा। ओ माई सहभाग रेताणी कार्य लोटेवाळो। वा। आसो समाजेरो एक मुकुटमणी चलगो, मुकुटमणी। समाजेरो मुकुटमणी आणि परिवारेरो पारसमणी। वा। परिवारेरो पारसमणी। पद वेंडो। हा। 1983 माई जेरो बाप चलगो। हावा। ओरोज उमर ते 35 वर्षेर। शाबास। ओती नानक्या भाईर वय 30, हा। 32, 28, काई जे बी। हवनी। हमार श्रीराम भ्यार, हमार स्वर्गीय वसंता भ्यार, हमार जयवंत भ्यार, वा। आणि सेती नानक्या सुरेशेर। हावा। ए अल्प वयेर माई, एनुना नानक्याती मोटो करताणी जेर जेर परपंचेन लगाय। वा। परपंचेनच कोनी। हावा। मोहन भ्यार रहिवासी आरनीर। शाबास। पण नजर एवढी रोर वावरा शिवारा पर, भाई बंदे पर, कुटुंबे पर। वा। फक्त धनसंपत्ती पच कोनी। हावा। मार भाईन काईतरी मार्गेती लगा जाओ। जरूर। म रियू न रियू। शाबास। पण मार भाई जलमभर टकडी बाटी सकेती खाये चालो। हा। ऊ पारसमणी सोनो बणान चलगो। वा। छे ना? हा। श्रीराम सरपंच भ्यान राजकारण करे दिनो 30-35 वर्ष, कनाई अडाय, कनाई रोको कोनी, कनाई टोको कोनी। शाबास। हमार वसंत भ्या टांडेर माई कार्य जर हा। केरी वाया नातरा घर रे जाव, जरूर। रात दन ओडी रे जाव। हा। पण कनाई को कोनी के वसंता तू वावरेम का जास नी, कसेन लोकुलार का हसो काई काम करू करसी। वाह। बाबू, हावो। हिलो कासरा सोड मेलो तो समाज कार्य असार की जना मार भाई असे कार्य करच। हा वा। ओ भाईर छाती फुगच रे। वा, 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 वा। ओ भाईर छाती फुगच। करताय हमार मोहन भ्यार जीवन चरित्र भाई बंध्यानच कोनी। हाव। जे भाईर अवलाद छ, वरी अवलाद छ। हावा। पोस्टिंग छ मारुती भ्या। जरूर। डॉक्टर, इंजीनियर, हर रकमेर पोस्टिंग पर चढायो बणायो। वा, वा, वा। अन वंदून खुर्ची पर बसारो, जागे पर बसारो, जागे पर बसारो। यावडी वेल, आवडा वंशावळी, आवडो कुटुंबेन लोखंडेन पारस लगाताणी सोनो बणान चलगो, सोनो बणान। चलेगो। पण ऊ चलगो। अब हमारे श्रीराम भ्यान, हा। जयवंत भ्यान, हा। सुरेशेन, हावा। ऊ तो केवळ छे या बात। जरूर। छ काई? छेनी, छेनी। तमनेन, तमार परिवारेन, तमार बेटी बेटान, बेटीन, तमेन ससो सकेती बाटी खराताणी मार्गेती लगायो। वाह। आ ऊ चल जार बाद ओरो परिवार तमार हवाली छ, तमारे हवाली छ। ओ भिया केगो, रेवाड़ तो केवाड़ र। हावा। म चालो छोडताणी घर दार, अब तमारे हवाली मारो परिवार। अब तमारे हवाली मारो परिवार। काई किया? हा। म चालो रे। हावा। म चलो गो। जरूर। पण अब हावा। तमार परिवार, मारो परिवार तमार हवाली छ। तमार हवाली छ, तमारे हवाली छ। बाबू, हा। म चालो छोडताणी घर दार, अब तमारे हवाली मारो परिवार। अब तमारे हवाली मारो परिवार। अब तमारे हवाली मारो परिवार। मारे बेटी बेटान वगाताणी लीजो। ए वा वा। वेळ घडी बवो दुनी साथ दीजो। ए बोल बोल। नित नेम रीजो तम वोंदुर पुटेला र। अब तमारे हवाली मारो परिवार। अब तमारे हवाली मारो परिवार। ओ! काई केगो? हा। बाबू, मारे बेटी बेटान तम वगान लीजो। लीजो। वेळ घडी प वोंदुर पुटेला र रीजो। वोंदुरे पुटेला रीजो। पुटेला रीजो। वा। म तमने जसो बेटा नाही नानक्याती मोटो करनाको। हावा। आवडी मोट छेंडी करन चलो गो। जरूर। मार बेटीना, मार बेटाना, मार अर्धांगणीन वगाड मत वे दीजो। हाओ। कोणतो पर ध्यान दीजो, केलायक तो वात छे। वा। हमार श्रीराम भ्यार विचार आचे छ। शाबास। हमार देव भ्यार विचार आचे छ। जरूर। हमार सुरेशेर विचार आचे छ। जरूर। अरे आपण देखाचा आपणे माहिती। हा। मार बेटारो या तार बेटारो, इंदूर भाईरो या केरी बेटी बेटारो। हावा। वाया करलेर बाद जादाम जादा मारोती भ्या 4-6 महिना किंवा 1.5 वर्ष, 2 वर्ष एक जाग राचा। हावा। पण ई कुटुंब ये भाई, पाच भाई पांडवे सरीक। वा। वाया वेजार बाद 40 वर्ष बाजू कोनी हुए। वा, वा, वा। बेटी बेटार वाया किदे। शाबास। छोरीवर वाया किदे। किदे। पण कनाई भाई भाई माई झगडो कोनी देखे, झगडो कोनी। करताणी भाई सारू भाई झुरच, भाई सारू। भाई झुरच। ए भाई सारू, भाई री। ए भाई सारू, आजेर भाई झुरच। ए बाबा। ए भाई सारू। आजेर भाई झुरच। अन भाई सारू आबेर। भाई सारू। ओ, भाई सारू रेगे जको भाई झुरच। झुरच। वा। भाई से जगे माई मळिया। जरूर। सेवादास महाराज जना स्वर्गवास वेगो। जरूर। आपा बधु रोए थे। हाव। ए भैया। वा। बापू। हावा। हर याडीर पेट चार चार पाच पाच भाई जन्म लिया। हावनी। पण तारे सरीको भाई, हावा, हमनेन कना मळिया। हावनी। आठवण मरावे परी, वा, कीर्ती रूपे उरावे। उरावे। वसो रेणो। हावा। वसो रेणो। भाई सारू भाई तर रोय चालू। हावा। मनक्याना आधार कना देणो? कना? जीवतेपणामा आधार देणो। मेरे प्यारे भाइयो, बेटी मंडळी, हा, एक सुविचार छ। शाबास। एक कुटुंबे माई पाच भाई र। जरूर। कतरा भाई? पाच भाई। पाच भाई। हावा। पाच भाई रे वर चार भाई सुखी वेगे। वा। एक भाईन गरीबी हरा नाकी। हराई। छोरी वळाय वावर वेच नाको। हाव। बेटार वाया किदो, घरकाणा मेल दिनो। वा। बद बद कर्जा वेगो। शाबास। चारी भाई कन मांगेन जाव। हावा। चारी भाई काई टोचन बोला। वा। हम तार सारूच कमाये छा काई? हावनी। तू काई किदो? वा। हम तार सारू कमाये छा काई? हावनी। ए बर बद बद कर्ज वेगो। वा, वा। कर्ज रोज बाद कर्ज कोनी फिटो। हावा। माटी पायजन लेन मरगो। जरूर। मर जायेर बाद खाट बांधे, सारी टांडेवाळ लोक जमा वेगे। वेगे। चारी भाई खांदो दिने, वटान ले जाव जना मड़दा रो, ऊ खाटे परेर भाई रो। हावा। खाटे परेरो? भाई रो। भाई रो। हावा। जना ये चारी भाई लार जारे लोक केला, भा तू रोरोची का? का? जना खाटे परेर भाई काई क? काई? अरे, म एर सारू रोरो छु। हावा। आज मार कलागो तम लाशेन आधार देरे छो। हावा। ईज आधार मन जीवतेपणाम दिने वेते तो चार दन तमार माई रेतो, टकड़ी बाटी सकेती खातो र कलागो। वा, वा, वा। कना? हा। ईज आधार जीवतेपणा। मन जीवतेपणाम जर दिने वेते, हावा। तमार माई रेतो आणि टकड़ी बाटी सकेती खातो र कलागो। खातो, खातो। आज मार लाशेन आधार देरे छो करतानी मेरे प्यारे भाइयो। वाह। जसो हमारो मोहन भिया, हा, चारी भाईना जीवतेपणाम आधार दिनो। शाबास। आधार दिनो। हा। आणि ओंदोना सोने नाही बणान चलोगो। वाह। ओरो वर्णन कमी छ, ओरो वर्णन कमी छ। वेळ ज्यादा छ, वेळ थोडा छ करतानी मनक्या, एक दन आपणेन सेन जाणो छ, आपणेन सेन जाणो छ। करतानी भजन कछ, धन रपिया कमायो लाखेती रा। ए जीवना दायरी। आते, आते, चले गे। ए धन रपिया कमायो लाखेती। ए जीवना दायरी। आते, आते, चले गे। ओ, धन रपिया वैभव पिसा अतला गाडी घोडी काई कमालिया। जरूर। पण जीव कमाणो वेनी, नाम कमाणो वेनी, नाम कमाणो। जना हमार रामेश्वर को इस्टेट कमालियो, नाम कमाओ। हाव। मरावे परी कीर्ति रूपे उरावे। हमारे भियारो नाम यवतमाळ जिल्लामच कोनी। शाबास। आजूबाजू जिल्लामाई सुद्धा ओरे कर्तबगारी अनुसार नाम, नामेर मानी ओळखीरो मोताज छे, मोताज। बताई नाम कमा। हाव। ए मनक्या। हा। रामेश्वरी कया ते आता। बताओ रे ठिकाणो आज कता। सीता सरीकी चलीगी सती रे। हमारे चालू विषय पर हमने बहुमान देवाळा मंडळी, हमारो साळो यादव दशरथजी राठोड, राहणार चिचबरडी, एर सामु 51 रुपया। और साथोसाथ हमारो मित्र मनोज मेरसिंग राठोड, एर सामु 51 रुपया। और साथोसाथ हमारो मित्र प्रहलाद नारायण राठोड, एर सामु 51 रुपया। हमारो भतीजो आमचे योगेश भुसांडे, राहणार अंतरगाव, आमच्या पुतण्याकडून सुद्धा आम्हाला 101 रुपये बहुमान देण्यात आले, त्यांच्याबद्दल धन्यवाद। और साथोसाथ हमारो भेनोई वसरामजी राठोड, राहणार सुकळी, एर सामु 51 रुपया। और साथोसाथ हा सतीश राठोड, राहणार नागपूर, स्वर्गीय मोहनजी चव्हाण येंदुरो जमाई, येंदु सामती सुद्धा 201 रुपया बहुमान दिनो छ, ओर बद्दल धन्यवाद। और साथोसाथ आमचे गावाचे पोलीस पाटील माननीय चंद्रकांतजी नाईक पोलीस पाटील यांच्याकडून सुद्धा आम्हाला 201 रुपये बहुमान देण्यात आले, त्यांच्याबद्दल धन्यवाद। आणि वर साथोसाथ हमारो भाणजो खुशाल प्रेम राठोड, राहणार मुंबई, एर सामती सुद्धा 101 रुपया बहुमान दिनो, ओर बद्दल धन्यवाद। हमारो बळीरामजी चव्हाण ए भाऊ सामती सुद्धा 51 रुपया बहुमान दिनो छ, ओर बद्दल धन्यवाद। आणि चालू विषय सुरुवात। वाह। करतानी आते ते आचे आचे चलगे, आचे आचे। चले गे। रामेश्वरी गया देथा। ओरो ठिकाणो आज कत। सीता सरीकी चलीगी सती रे। कृपया चव्हाण परिवार एके बाजून बेसा। चव्हाण परिवार, चव्हाण परिवार। आजे, आजे। ओ, कृपया चव्हाण परिवार एके बाजूती बेस जा। चव्हाण परिवार। हा। मंडळी माई कधी जरी बेटे वियो, तरी कृपया चव्हाण परिवार यान सूचना, आपण एवढी घरे सामू जाताणी एके जाग बेस जाव। आज संचालक मंडळी, कार्यकर्ता मंडळी सूचना छ। बाबू, हा। रामेश्वरी काय ते आता? आता। अयोध्या बाकीचं राम चलगो राम। चलेगो। सीता सरीकी चलगी सती रे। जीव मळेनी कती रे, मळेनी कती। काळ। हा। जना लेजायस, जना लेजावस। जरूर। सीता मातान अग्नि मुबरकाडे। हाओ। उलाड मरी कोनी। वा। बळी कोनी। हावा। आन जेदाड जायर। हा। उलाड केरी हात लागी कोनी, केरी हात लागी कोनी। मारे सारू अग्नि मुबरकाडे। हा। अग्नि कष्ट दिने सीता मातान। जरूर। उलाड मरी कोनी, बळी कोनी। हा। पण जेदाड जायर। शाबास। उंदाड केरी हात लागी कोनी, लागी। ओ दशा हमार मोहन भ्या रेगी। हमारो श्रीराम भ्या, हमारो जयवंता भ्या, वाह। हमारो सुरेश, शाबास। खूप काही दवाखानेम लेगे, हा। नागपुरे लगस लेगे, खूप काही धडपड किदे। जरूर। और सेवा करेवाळा हमार, हा। मोहन भ्यार जे नानक्या भाई तो सुरेश चव्हाण, येंदूर अर्धांगणी हमार अर्चनाबाई खूप सेवा किदी। वाह। और साथोसाथ हमार जयवंता भ्या घरेर अर्धांगणी ही खूप सेवा किदी। हमार किरण वहिनी और साथोसाथ और दोई छोरियो, वाह। छोरा हमार दिनेश, आता जर आवजाव, जे हमारो स्वर्गवास वेगो टांडे माई समाज कार्य करेवाळो वसंता भ्या और अर्धांगणी सदा दुःखी छ हमार निर्मला भोजाई। वाह। ई सुद्धा आत आवगी सेवा कर आणि आत आवजार बाद परिपूर्ण सेवा करेवाळा हमार हा। श्रीरामजी चव्हाण, येंदूर पत्नी अर्धांगणी हमार परमिला भोजाई, ई सुद्धा खूप अच्छे तऱ्हेती सेवा कर। बाबू, वाह। असो ये परिवारे माई हा। की काही वेळ घडी घडी आवतन काही त्रास असो नाक मुंडो कनाई मोडेवाळो परिवारच छे मारो दिव्या। छेनी, छेनी। खूप सुंदर परिवार। हा वा। जिव्हाळाती रेवाळो। वा। तारो मारो छे आता। भेदभाव छे, जगाचा भेद लयाला जाव के तुकडोजी महाराज कोबळ येंदूर परिवारे सारू येंदूर मने माहितीच भेद निकळन जामेलो छे, निकळन। जामेलो छे। हनुमान सरीक सुरवीर। अर्जुन सरीक धनुर्धर। भीष्माचार्य सरीक महारथी रे। ए जीवनादाय। हनुमान सरीक सुरवीर। अर्जुन सरीक धनुर्धर। भीष्माचार्य सरीक महारथी रे। आते, आते। हो। हा। हनुमाने सरीक शरीरे चलेगे, चिरंजीव जरी अमर जरी आपण शरीरेती नष्ट वेगे। हावा। कोनी? वाह। एक दनी शरीर नष्ट वेवाळोच, आत्मा अमर रेवाळोच, आत्मा जरूर। केरी मरेनी। हा। करता हमारे चालू से हमारे तांडेरो नायक श्रीमान बाबूलाल जी नाईक एर सामू 51 रुपया बहुमान दिनो ओर बद्दल धन्यवाद। कृपया जे रस्ता पर उभे छ पामण मंडळी, मांडवाम खूप काही जागा छ, माई आ जावनी। पामण मंडळी, माई आव माई। ओर सरीकच कोनी? हा। अर्जुने सरीक धनुर्धारी चलगो, धनुर्धारी। चलेगो। चार युगे माई। हा। मोत फक्त एकच मनक्यान मालम र। हावा। रामेन मोत मालम र कोनी, सेवा भायान कोनी, जेतालाल महाराजेन कोनी, कृष्णान कोनी। शाबास। केन मालम र? केना? गंगा पुत्र भीष्माचार्यान ओर मोत, ओर बाप ओर ताबेम देगो तो बेटा जना मरीव कीस। हावा। जनाच मरीस कलागो, तोन अखंड आशीर्वाद छ मारो, तोन विच्चा मरण री, विच्चा मरण। हरी। विच्चा मरणेर अर्थ काई वच? काई? एक प्रकारे आपण हाटेम जर गेन विच्चा जर भज्या खारो की तो आपण खालाचा, ओन कच विच्चा। वा। जे विच्चा वेगी प्राप्त करलेलो ओन कच। शाबास। धनुर्धारी, भीष्माचार्यान। हा। संतनु राजा आशीर्वाद दिनो तो और बाप तोन इच्छा मरण रिय। हावा। जते ताणी चांदा सूर्य रिय वते ताणी जगी को तरी तू जगीस। जरूर। आ तू जर को आज मरेर छ तो आजच मर जाईस, तार मोतेर शब्द तार मुंडेर माई रिय, मुंडेर माई। अरे। ये आवडा मोतेरो प्रमाण पत्र मळेर बाद भी हू कोनी रिदो, मारुती भिया। वा। चार युग वेगे। हावा। चार युगे माई आपण M, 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 M का छा। जरूर। पण ये मानुष्यान कोनी दिखाय, रेणुकान कोनी दिखाय, सामकीन कोनी दिखाय, हमारी याडीन कोनी दिखाय, डोकरीन कोनी दिखाय, एक झुपडीम रेवाळी बाईन दिखाय, फक्त एकच बाई, एकच। बाई। यानी एम दिखाय तो कोण, कोणच बाई? कोण? सत्यवानेर सावित्री। वा, वा। केन दिखायो? सत्यवानेर सावित्री। सत्यवानेर सावित्री, एमे कंती मालकेरो जी फोटो लाई महाराज, ओन दिखायो, एम, ओन दिखायो। ये हम। हम प्रकार से M, M, M. हा। एम ओन दिखाय, एम ओन। दिखाय। मंदोदरी वाजी दुरोपता। ए हा, हा। राजो दुरोटी काळो वता। ए वा, वा। गावात काय होत दिवा। ए दिवेला जायरी। आते, आते। मंदोदरी वाजी दुरोपता। राजो दुरोटी काळो वता। गावात काय हो। ए दिवेला जायरी। आते, आते। करताणी ये भियार बेटा, बोडी आणि छोरी सुगड़ झरी भिया। जरूर। बाप चलगो हमणे रसाळी दवाळी। हा। हमार भाई तो बाजू सिकेन छ। जरूर। बाप रो तो फोने बलाला, खबर लेन आ जाव, ढाटो डिगरी आव, ढाटो। डिगरी आव। करताणी हमार दुर्गा, अरुणा, हमारे छोरियो भाईन के जाय। हा। ए भिया, बाप चलगो। हाव। अब बापेर जागे तम छो, बापेर जागे पर। तम छो। ओ छोरी केरी भिया। हाव। आऊ मायेरेन वाट घडी घडी रे विरलिया। आहा। अर जाव बापन याडी रे। आऊ मायेरेन, आऊ मायेरेन। आऊ मायेरेन वाट घडी घडी रे विरलिया। ये हर नाम बापन याडी। आऊ मायेरेन वाट घडी घडी रे विरलिया। हर नाम बापन याडी रे, आऊ मायेरेन, आऊ मायेरेन। आऊ मायेरेन वाट घडी घडी रे विरलिया। ये हर नाम बापन याडी रे। हो। कृपया जे चव्हाण परिवारे पर दुखेरो डोंगर कोसळगो, एमाई सामिल वेळा आपतो गोत्र मित्र सगासेण सेण सूचना, जेना आपण लेको जोको काचा 10 रुपया हिशोब चाले दो, आणि हिशोब लेवाळ मंडळी पब्लिक एमाई फरो। कृपया रस्ता पर हुबे जो कोण पामण मंडळी कृपया माई आ जाओ। खूप काही जागा छ मंडपेर माई। आओ तम हिशोब देसारू आयचा आपण। आओ माई आओ। करताणी हमारे चालू विषय पर बहुमान देवाळा मंडळी, हमारो काका संतोष आडे राहणार तुपटाकळी, येर सामने 51 रुपया। ओच प्रकारेर ए भजनेरो मार्गदर्शन आणि से एक कलारो मार्गदर्शन हमार जे भाई हमने न बचपनेती आणि आवडा मोटो बणाना के ये हमार भाई रूपसिंग याडे, येर सामने 51 रुपया। और साथों साथ हमारो भिया मारुति चव्हाण राहणार महागाव, येर सामने 51 रुपया। और साथों साथ दत्ता भाऊ राठोड राहणार चिचबरडी, ये हमारे कनेती प्रेम द्याळो हमारो दत्ता भाऊ, येर सामू सुद्धा 51 रुपया। और साथों साथ हमारो मामा शेषरावजी राठोड राहणार अंतरगाव, येर सामूती सुद्धा 51 रुपया बहुमान दिने और बद्दल धन्यवाद। और साथों साथ तुकारामजी राठोड राहणार नवनगर, ये हमारो मित्र तुकाराम, येर सामूती सुद्धा 101 रुपया बहुमान दिने और बद्दल धन्यवाद। और साथों साथ हमारो दिलीप राठोड राहणार केळझरा, ये भाऊ सामू सुद्धा 51 रुपया बहुमान दिने और बद्दल धन्यवाद। और साथों साथ हमारो मित्र विनोद महाराज राहणार अरणी, येर सामूती 101 रुपया बहुमान दिने और बद्दल धन्यवाद। और साथों साथ हमारो विलास भाऊ राठोड राहणार बोदबोडन, येर सामूती सुद्धा 51 रुपया बहुमान दिनो, ओर बद्दल धन्यवाद। और साथों साथ हमारो रोहिदास राठोड, हमारो जमाई, ये चव्हाण परिवारेरो जमाई, राहणार माळोंगी, माजी सभापती, एर सामुती सुद्धा 101 रुपया बहुमान दिनो, ओर बद्दल धन्यवाद। और साथों साथ हमारो स्वर्गीय, सॉरी, जयसिंग चव्हाण, हमारो भेनोई, राहणार अंतरगाव, जयसिंग मानसिंग चव्हाण, एर सामुती सुद्धा हमनेन 51 रुपया बहुमान दिनो, ओर बद्दल धन्यवाद। और साथों साथ प्रल्हाद हरिभाऊ राठोड, राहणार पुसद, एर सामुती सुद्धा 101 रुपया बहुमान दिनो, ओर बद्दल धन्यवाद। और साथों साथ केशव राठोड, हमारो फुफा, राहणार माळेगाव, एर सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान दिनो छ, ओर बद्दल धन्यवाद। और साथों साथ हमारो वासुदेवजी चव्हाण, हमारे नानकी फुफीरो नानक्या छोरा, एर सामुती 101 रुपया। आणि हमारो मित्र प्रल्हादजी नारायण राठोड, एर सामुती सुद्धा 101 रुपया बहुमान दिने छ, ओर बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वो छोरी केरी छ। हावा। ए भिया। हा। याडी बापेरी मन आठवण आवा। बोले सारू वीरा मारो मन तरसावा। खाऊ जको बाटी। हा, हा। खाऊ जको बाटी। अरे। खाऊ जको बाटी लागा मला कडी रे विराणिया। अरे जाव बापन याडी रे, आवो मायेर, आवो मायेर, आवो मायेर, वाट गाडी गाडी रे विराणिया। ये हर जाव बापन याडी रे। ए बापेरी वीरा मला आठवण यावा। ए हा। बोले सारू वीरा मारो मन तरसावा। हा, हा, हा। खाऊ जको बाटी। ए भिया। खाऊ जको बाटी। हा रे। खाऊ जको बाटी लागा मला कडी रे विराणिया। अरे जाव बापन याडी रे, आवो मायेर, आवो मायेर, आवो मायेर, वाट गाडी गाडी रे विराणिया। ये हर जाव बापन याडी रे। ओ! हमारो अरुणा दुर्गा की संतोषेन आणि सतीशेन। हाव। बापेरी वीरा मन आठवण याव। वा, वा। बोले सारू वीरा मारो मन तरसाव। साव। खाऊ जको बाटी लाग मन कडी रे विराणिया। हर दाव बापन याडी रे, आवो मायेरेन, आवो मायेरेन। करताणी भेनेती टाळो खाळो ना। हावा। संत को, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा, विसावा। जगाचा विसावा। मकोडा रे ते तो वीरा वडताणी आती। याडी बापेरी मा खबर ले लेती। वडी पगे माई। वडी पगे माई। वा, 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 वा। वडी पगे माई सासरेरी बेडी रे विराणिया। हो। कृपया स्वर्गीय मोहनजी चव्हाण यांदूर जीवन चरित्र पर श्रद्धांजली वेळ वेगी छ, पामण मंडळी सुद्धा त्रस्त वेरे छ। ज्यादा वेळ न लेता आणि भजनेन आता विराम ला। अब स्वर्गीय मोहनजी चव्हाण यांदूर जीवन चरित्र पर हमारो काका दत्ताजी मारकर अंतरगामेर छ पण हाली मुकाम आर्णी, या काकानी इथे यावं आणि आपला विचार व्यक्त करावा। हमारो बळीराम राठोड सर राहणार आर्णी, ये भजने पर 101 रुपया बहुमान दिनो, ओर बद्दल धन्यवाद। मुरलीधर पवार साईट कारखाना यांदूर सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान दिने छ, ओंदूर बद्दल धन्यवाद। अतीश, हा, अतीश, सॉरी।